किसी भल लगुन म ठाकुरानी को अहंता कला भी कथा है ना जे ठाकुरानी को कथा अछपा अच्छी नहीं जहाँ भी दोसटा मोर बेल पत्र छुई हल तो करी ना गाँ लोके कौन कह कहल मंदिर तोलवाटा कौन सहज कम गाँव वाले कौन से कथा जान ना कांदर भोज खस दे हबनी कही दौ हलो से तंत्रा छड़ा कौन अच्छी जे बिकापी हेलो हे से भात हाँ जानी जत्रा कुणिया मैत्री जहाँ कह करी गति कटे कह गति कटी कि मो जमी जे मु बिकी हेलो बाप संपत्ति भूल रागिले हब के थंडा मुंडरे भाबिबना अरे मो मुंडे तो गोबर मरछ तंती मुंडरे जदी बुद्धि गांता तार तो बोले ये जी कहले परा गाते गला आसे सोई पड़िबो आसो उसो मो सोच उचुड़ी गले भगिया भाई आमे उचुड़ी गले अरे कौन है जी देखे कह मा मंगला मा काहे के कांदो भाईलु अरे कथाटा कोन कहूना कथाटा सुनिले तू उठ सोई बने मुठला फाटी जीव रे मुठला फाटी जीव ए ए दासे के कोन मरी हजी है जी ना कोन मरी हजी जाईतिले तो कथा सोडी जाई थांता एबे तो आमे समस्त बासु छे जमीन ध्यान न जमा नाही नहीं ना ए निशा विशा खाइन तो तू देखिले तो होश उतरी जीव जहाँ निशा खाइल सब उतरी गला तू देखिले तो निशा भी उतरी जीव दाना मत सब उबान ही जाए उबान तू देखी छु मारी भल न मारिक मारिदे चार दिन अमल धान किए धान किए का बना कर दिली।
কালি কর দুঃখ তোর দাসিয়া ভাইকে বি আসুতলা আম সঙ্গে রে নাতে রে দিদি তোর মুর্ছা হলা মু কইলি নাই তোমার ঘরে র মু ভগিয়া ভাই সঙ্গে যাউচি মালো মা কাই কি আম হাম কা কুড়ে বড় বিপদি দেলু লো মা মালো এ ভালে কি দুঃখ দর কর দিলে এ কি তোর পাপ করি দিলে লো মা কি পাপ করি দিলে ভালো ভালো কলু লো আরে আউ দান কাই আউ দান কাই ভালো মা কোন কলু লো গিয়াই এবো গে আম থয় হই যা থয় হই যা তু থয় হই যা আমি বানা দরে দা আলা বগাই দিল তো মেলা পত্র ছইগে দেখুন ধান কেন এইটি পড়ছি এই গাতুরু কালি আমার ঠাকুরাণী বাগুনি বাহার পেলা সবু তাই কেন সবু তাই কেন রাতি অধরে ঠাকুরাণী বাগুনটা আসে ধান গোড়া কাটি পকাইলা হ্যাঁ তুমি দিটা কম কৌছিল কৌনু আমি যেমন কাল নিদ ধারি গল আমি নিয়ত পল্লারে শোলে নাই রে হ্যাঁ কেতবেলে এ কাম হলা কিছু সর শব্দ বি জানা পড়িলানি সর শব্দ জানা পড়িলানি মদ পিকি তো দিবে জায়গা পড়িছিল সর শব্দ কেমি সুবিধা হতা এই তো কালি আমি কোলে মাল পিধলু ম সব সে মা ঠাকুরাণী কো কাম কিয়ে যেমিতি আম উপরে নিদ মাটি ফোপাড়ি দালা তেরিকা তিনি পাঞ্জিরু জিবুরে গোবরা শান্তানি থানাকু যিবা থানাকু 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 থানাৰ যেন ঠাকুৰাণীক বান্ধিকি নাই আসিব অৰে চৰি তাৰ ওপৰত পুনি চিনা জৰি হে নাই নাই মই পচাৰছি তুমি দুইজন যাক ৰাতিৰে ন জগিকি শুই থাকিলে কাই কিবা আচ্ছা ছাৰ মই ৰণাই শান্ত বাবু কথা গলে সেই বুজিবে চল চল সত্তর যেমন তাড়ি পকাইব মন এথেরে মো কোন দোষ হ্যাঁ ইয়ে তো সবু ঠাকুরাণী কাম এথেরে মো হাত বড় কোঠু পাইব যে তুমি মো পর্যন্ত রাগুছ এলে মো কোন করিবি মোর পাঁচ প্রাণী কুটুম্ব বর্ষ কর অমল গলা কোন খাইকি বঞ্চিবে সে ও দাসিয়াই দাসিয়াই রে কাই কাজু কাই কি বন্ধুক কলে কিছু না মানে মু অতি ভাবে চিন্তি করে কিছু করে ব্যবস্থা করিবা চালু উঠি উঠি চাল ঘর চালু চাল চা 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 বন্ধুক কর নে চা চা হেই গোবরাই এ গোবরাই কাল ও ধান তেরি কাজ কি রে এতি পেই কোউ দফা লাগিব কে মুন্ডো ঠিকানা করি ভাবিয়া কো পড়িব তো কাম কর তু সঞ্জয় বেলে মো ঘর পাকুয়া মো ঘর ঠিক আছে হলা চা চা না সেই চা চা
घर को जाए देखे लुगा भी पाल्टिनु चल चल घर को जा घर को जा कौन करबु जे मते बेटा को कथा माने पड़ुछि मु तांको पाखु को छिबे हां आलो कहां कथा माने पड़ुछि मते कहनु क की कथा क शांति सिना नहंती हेले शांतनी को हमर किछि करि परिबे नि केही किछि करि परिबे नाइलो कपालटा पर फटा हां ओ शांतनी शांतनी को धान पर फड़ी देबे काम जदि भरोसा पाउनी तमे जाउनी मु ताको ताको न गरे मु घर को जमा जिबिनी सुनो लेतो सेठी एकुटिया थिबो तमे घर को जा आलो लेतो पाखर पगा कोळची कोणटा थोई दे जाई छी हेले तमे घरटा टिया मेला कर दे के आस्ले मु जानि छी तमे जा मु एकुटे चली जिबि आलो तोते छाडी के मु एकुटे केम दि जिबि कहिलु के मते सेठी के ले जिबिनी जा तमे मु चलली मु पय आसी जल्दी देवता आसी पर अधा कांति धईले सांतानी कौन एत जाए शुंती चौरामूल पूजा कर देखा मिल हाँ तू तो कौन ओदा लुगाटा पलटिल कि गोटे जरूरी कम अच्छे निश्चय मो सांग सकाल सकाल एड़े अपूर्व सांतनी लुगाटे था धरी नब मरुआ गलु गोटे लुगा नहीं पालटी दे जा कौन हो लो भगवान देह पर भल अच्छी हाँ बस था सेपटे पंडित आस देखे आस तरटे कहीं बसबू उठे जा लुगा पाल्टी जाके आम शोवा घर बस था कंदीटा खावा को देवु जागर जोहार पंडित खेल उठ गुरुतर कथा तरबर उचित नुह कहला कौन संज बेल को आसो कहीं चली गला तारी लगे शिवानी को कहली संज बेल को आसो
ये भी चली गला किछि गोटे हेछि बथे नाले एमे कि पागले माने काहे होछि